लागी रही है, खेत में कोन जाणा के? खेत में तो मैं चली जांगी, तू घर का काम कर लिए। क्यों? मैं भी गेली चालूंगी खेत में। अच्छा नू बता, इब के रांधण लाग रही है? इसमें के दलिया रांधूं थी, बाबू तो ताता पाणी करया सै। बाबू तो क्यों, आपां भी कोन नहाए, मैं नहा ल्यूं के इसमें? अच्छा, काम तेरा बाबू करेगा? डांगरां का सारा काम पड़या है, खेत में अपणे आप चली जांगी मैं। मेरे पै ना बणदा डांगर डूंगरां का, अपणा कर लियो, ना मन्नै करणा आंदा, मन्नै तो उसमें तै बास आवै है। क्यां में तै? वो जो भैंस करया करै गोबर। दूध में तै ना आती? दूध में तो किसनै बास आया करै, वो तो पीण का होया करै। देख, पड़ोसी भी ले जा अपणा तै मांग मांग कै, उसमें तो बास आंदी होंदी, तो वो क्यों ले जा रहा, वो भी पीसे दे कै नै। तो दूध भी तो वाए भैंस दे है जो गोबर करै है। दूध तो तू एक लोटा पी जा भर के। फिर टाढै क्यों सै, आराम तै बता दे। बात इसी करै है तू। ना के बात है, नौकर ल्या रही के गेल, वे करेंगे काम। यो तो काम मिलकर करणा पड़ेगा जब होगा। हाँ तो मिलकर करांगे ना, चाल। मैं खड़ी खड़ी देखी जाऊंगी, तू ठा ठा कै गेरी जाइए। 4 घंटे लागेंगे खेतां में, पड़ी रहेगी उड़ै गाम में। आड़ै कर लिए डांगर ढोर का। उड़ै अपणा घर कोन के, उड़ै जाके बैठ जांगी। खेतां में किसनै घर बणा राख्या है? तो फिर यो भी तो प्लाट ए सै, इसमें रहण लाग रहे आपां। प्लाट सै यो, खेत कोन्या। जै न्यूए धमकाई गई ना, कत्ती ना काम करूं, प्यार तै बोल के चली जा, ठा दूंगी गोबर भी। और ना बणा फिर मेरे पै कदे नू कहवै, अक तू यो भी कर लिए, यो भी कर लिए, बस डांगर डांगरां का बणागा। ए, मैं प्यार तै कहूँ तनै, तू घर का कर लिए अर मैं चली जांगी खेत में। अर बाबू आवै ना, ताता पाणी घाल दिए बाबू कै। आप घाल लेगा, मेरा बस का कोनी, मैं तो भैंसां। अकल है तनै, बेरा बाबू का कितना वो है घर में। ए, नू चूल्हे से ना मारे। आज ना घाल्या बाबू नै पाणी, अपणे आप घाल कर उड़ै रहिए, नहा लेगा। बटेऊ रहा साडा वो। ये तू तो बड़ी बेकार है। ए राम, इस माणस नै तो यो दांदां में लिक्का फेरण में बेरा ना के ज्ञान आवै सै। तो और के करूं? हांड्या है के? मैं तो हांड्या, यो घर में के हो रहा है? हैं? सबेरे पहले कोए तो राम के नाम लिया करै। अरे ये बहू काम खातर न्यारा गेरण रही है। होळे बोल, होळे। मैं होळे बोलूं? डट जा, सुसरा लागै सै तू। अर यो काम मेरा है, लुगाई पताइयां काम में बीच में दखल ना दिया कर तू। तन्नै बता करी कराई पावै सै, ताता पाणी तन्नै पावै, लत्ते धोएड़े पावै, रोटी बणोड़ी पावै, तू क्यां तै चिड़कै सै? अर जे तू बीच में बोल भी गया ना तो भूंडा हो जाएगा। भूंडा हो जाएगा, इस बात नै तू मानै है ना, तो इन्नै समझा के भी राख ले। ऊंची आवाज में नी, बीरबानी आराम तै बोल्या करै, घर तै बाहर सुणै नी। मानूं हूँ स्याणा मैं, भूंडी लाग्या करै ऊंची आवाज में लुगाई बोलदी। फिर ज्यादा ताम ही कह दोगे ना, तो छोरां नै सिखा देंगी। इननै तो मैं ए छोड़ दूंगी, प्यार प्रेम तै कहूंगी, मानेंगी तो। अर ना तन्नै बेरा है, ऊपर कै हो जाएंगी, तो को तेरे बड़की, को मेरे बड़की। स्याणी घणा है तो मन्नै बेरा कोनी। फिर बुढ़ले न्यू कहा करदे, अक बीरबानी घर तै बाहर ना आवाज नहीं जाणी चाहिए। बीरबानी पल्ला में आच्छी लागे। वो टाइम मारदा था, अर चाल्या करदी थारी, अर वो ठोरा इब कोन चालै, अर अपणी इज्जत नै खो बैठोगे तम। इब आली स्यामी होने सै, ना तो बेरा तमनै। एक बात बता, यो गोबर इब ती पड़्या है, कोई जो आ जाए मेरे धोरै अर देखै कि इस घर में के हो रहा है, तो इज्जत बचेगी कि जावेगी? जागी। हाँ, तो फिर? भाई, तीन तीन जनानी सै घर में, पर गोबर इब तक कोनी उठ्या, तो तेरी जागी। मैं कोन जाण दूं, मैं खुद कर दूंगी स्याणा। तू ए करिए, इन्नै समझाया कर, सिखाया कर। बड्डा माणस का भी फर्ज होगा कि भाई बेटा न्यू नी, न्यू करो अपणा काम। उन्नै लावै लखण, जब वह अपणा बळ नी, इनका बळ हो जावांगे और के करांगे? इज्जत तो राखणी पड़ेगी। राखणी पड़ेगी। मैंने हाँ, तो फिर? पाणी गरम हो रहा है, नहा के तम चाल काम जाओ। ज्यादा ना भड़क लिया करो तम। भड़क तो स्याणी अपणा आप हो जाए। ये सुगलापण सुभाव तो कोनी, देख्या कोन जांदा यो। सही बात को। फिर? भाई बात से डरना पड़ेगा, यो पहले की बात कोनी, सारे खेती नाची जांदी मैं। अरे बालक कोन करेंगे इतना। नहीं करेंगे तो अपणा थोड़ा करेंगे, अपणा के लेंगे। करत के चले हुआ है, साहब, समझाणे में तो कसर मैं छोड़ूं कोनी, छोड़णी है, मतलब रग टाली जा सै। तो बड़णी बहू है, एकली पीसी जा सै धंधे में। वो घर का भी काम करवावै, वा खेत का भी काम करै। ये उसनै ज्यादा कहूँ तो उसके भी न्यू कहा करें हम, जीरो होगा फिर। न्यू सोचा माँ मन्नै मन्नै कही जा सै। चलो, ठीक। छोटनी है, दगड़ बगड़ खा पी के न, यो के करणा है, यो के करणा है, उसका तन्नै बेरा है, सब मुंह ठंडी है। ठीक सै, मैं तो वो कुरला जा, मैं पाणी घाल दी, कुरला कर दे। अर देख, मन्नै के कही, ध्यान करिए बात का। इतना गंदा कभी नहीं, सफाई भी ना करके बैठ। ले, बैठ गई मैं तो, हांडी जाई। अच्छा। तू भी आओगी के? अच्छा। मार लिए। अच्छा। मैंने कड़ै भेज दी। लागै करना ही पड़ेगा काम। देखी जागी, तो मरूंगी, अर चाहे घर नै चली जाऊंगी। लागी मस्त गोली। ना भाभी, लागी कोनी, रह गई। ना, मैं लगवाऊंगी। सारी ला दी मैंने। के करूं मैं अभी? घर का काम करके आई हूँ और के मैं खेत में संगवा के आई हूँ। भाभी, ऐसी गजब बात सै, माँ थी जद भी घर का बणाया करदा, और तम तीन होगी, फिर भी घर का थारै बणदा नहीं सुथरा। मैं तो काम में लागी रहूँ हूँ। बैठ कर मैं नू कोन्या अक ले भाई, बैठ कर जा या। फिर भाभी, एक बात बता, जो काम पहले था वो ही होगा? काम तो वो ही सै। फिर माँ ओड़ बरती आ लिया करदी खेत में, और खेत का करवा दिया करदी सारा। माणस गेल्या काम बध्या करे। अब एकली आगी, उसने कोन लेके आई? घर का कर लेगी और रोटी टुके का, सारे खेत में आओगे के? मतलब इसका मतलब रोटी भी ना बनाई इब तई? रोटी बनाण लाग रही सै। रोटी बनाण लाग रही है। और डांगरां का? डांगरां का के मैं कर आई और के मैं रह रहा है। हाँ, उसने ना करण दिए। वा भी कर लेगी। के कर लेगी? किसे टाइम देख ले भाभी, सारी हाण ठा ली पावै है। एक तो गरम मतना हो, छोह मत आया कर सारी हाण। छोह भी ना हो भाभी, इतनी पूली ला दी एकले नै, अब ताई तो रोटी भी ना ले आई सुथरी ढाल तै। निकल आए छड़े और लगवा ले इसके ये। ला लिए छड़े, ला दिए सारी आके, एक करे। घर नै जाके खाइए रोटी, ये बाड़े के करेगा? हाँ, सबेरे का आ रहा सूं, अर इब घरां जाऊंगा, फिर रोटी खाऊंगा, और फिर भी मेरा कोनी बनाई पाऊंगा, ना बनाई पाऊं तामी नै। 11:30-12 बजे होंगे। फिर भाभी, थोड़ा टाइम हो गया, धोळा दोफारा हो रहा है। के करूं मैं? 4 बजे उठूं, 4 बजे उठ के लागूं काम कर। अबे उसने भी ठा दिया कर महारानी ने। तेरे छोटी है, तू कह सके उसने। कोई बात ना, मैं क्यां तै ठा दूंगी, अपने आप उठ लेगी। अपने आप तो ना करे वा। नादान बुद्धि सै उसकी, बालक सै वा। ठीक सै, परां नै जांडी की करके राखी है, उठा ले। ठीक सै। ओ हो हो, महारानी के तो 12 बज गए। क्या हो गया? तन्नै बेरा ए कोन्या के, इस घर में लाके छोड़ दी मैं तन्नै। तन्नै तो संभाल के कोन्या, तेरी लुगाई जीव हक मरै सै। इसी की देन तेरे गोली लागी, ता खड़ी हो ले, और रोटी खा ले सामने। हो ले खड़ी बे। मेरे को ना ले जा, अपनी घाल के ना खा ले। अच्छा, फिर परथाला कराणा जरूरी था मन्नै, जब मन्नै खुद ही घाल के खाणी थी तो, हैं? मन्नै थोड़ी कराया सै, सेहरा बांध के तू गया था म्हारे घर नै, मैं ना आई और तू लेके आया था बैंड बाजे गेला। जब मैं लुगाई काम करण की होया करे। ए माँ। मेरा घर डोंडे तो खिंडाओ ना, जा खड़ी हो। कड़ै खड़ी हो? रोटी खा लिया। खेत में मेरा 2 किले पूली लाया। हाँ, उन खेत में रहा कर, घर में ध्यान ना दिए, के हो रहा, के ना हो रहा। माँ नै पूछ कर देख, मरदी मरदी बची सूं आज मैं। मरी तो कोन्या फिर? हाँ, तू भी मन्नै मार दे, बेसूरी शकल के। नू तो सै कोनी अक तेरी लुगाई सूं, डॉक्टर कै दिखा ल्याऊं, हाड़ै प्रवचन सुणाण लाग रहा सै। चल्या जा किते बाहर नै हाड़ै तै। बेसूरी शकल तो आपे होगी, तेरे बरगी नै ब्याह ल्याया, काम करणा, धाम करणा, और ना तेरा कोई सुख। खड़ी हो ली, नहीं तो कुतड़ा नहीं खड़ाऊंगा। छड़ रोटी खा, खड़ी हो। आए, आए, मरगी। ये घणे डोंडरे ना करे मेरा आगे। आए। के बात है? देखिए माँ, जब का है ना, जीण ना दे रहा, इन्हां नू ना बेरा मेरे ऊपर के बीत रही सै। बेटा, ये बात डांगरां को ऊपर ठावै थी। हाँ। और वा भैंस नै मारी इसके टक्कर है। और कड़्यां में मोच आ री सै, के बेरा दिखा के दिला चोखा। रोणे क्यों करे हो ना तू? माँ, कमाल की बात सै, इसके मोच आ गई है। और या मोच आए पाछे, या नू लेट रही, डिस्पोजल कोन पड़ता इसके? हैं? सीधी तो लेट जाए अंदर भैया। तू तो उसा का उसा रह गया, जब मैं था उसा ही। तन्नै बुद्धि होनी चाहिए बेटा। चोट लाग्या पाछे लेट्या करे सै, छलांग कुण मार्या करे? माँ, मैं भी या ए कहूँ लेट्या करे, लेकिन तकिए लागे नहीं, कड़ न्यू मुड़ी रहेगी, दर्द दूणा होगा। दिमाग मत लाओ, दबा लेना माँ थोड़ा बहुत इसने। देख ले माँ। बालक सै बेटा, कोई बात कोनी। और बात सुन, खड़ी रोटी घाल दे, फेर देनी थी, अगर पानी तत्ता कर दे। अरे सुन लिए तो बात है, या ए करेगी, रोटी भी घालूंगी, पानी भी मिला, तन्नै सारी चीज मिलेगी। बेटा, इसने आराम करण दे, चोट लारी घणी हो जाएगी। अरे तू न्यू तो सोच, या के बावली थोड़ी सी न्यू सोच सा में। या ए करेगी सारी उम्र काम है, या ए माँ कै दिन बैठी रहेगी। माँ, तू तो बराबर कै दिन बैठी रहेगी। देख, यो, इसका 15,000 रुपये ला रखे, यो थारी इसी तीसी कर रहा है। इस तै याद आया, देख चार्जर भी पड़ा, मेरे को उठण की हिम्मत कोनी, चार्जर लगा दे। मैं तेरा दो चार ठोक धर दूंगा, फोन फोड़ दूंगा। अरे। मैं मेरी माँ को फोन कर दूंगी, तो घणा बोल्या तो। तू तेरी माँ ने फोन कर, डट जा माई ने। कर फोन तू। उनने मेरा लायक किसा काम करे तू, उसके तो म्हारी छोरी के मुंह में जबान नहीं कोनी, गऊ है कदी। अरे वो भुंडी शकल के काम में करण गई थी जब भी। हाय उषा, पहले तो बोलण की सुधि ले, तू के बोले सै? माँ। माँ मैं भी सूं, और तेरी माँ के म्हारे तो उरे प्रधानमंत्री लाग रही, तू पिड़वा देगी। मैं मेरे लाग रही, तू मेरी सुनाई पड़ी। माँ को फोन कर दी के पीड़ेगी माँ हमने। माँ डीसी लाग रही इसकी। मेरी लाग रही है, मेरी तो सुन ले अपने। ओ, भुंडी शकल का, फलाण शकल का, मेरे बेटे ने भी सड़ाण लाग रही सै। ए माँ। और मैं को आराम कर दे बेटी। देख, गोली, ये ली कोनी, जे एक भी गोली ले रखी होती इसने तो। इब्बे तो दबा के ले आई सूं माँ, एकदम थोड़ी लेऊंगी सारियां ने। माँ, जा माँ। ए माँ। देख जी बेटा, दिखा के ले, इतना अगला न्यू ले, वो डिस्प्रोल हो रही जिसका, और डिस्प्रोल के हो, मैंने कोनी बेरा। फिर दादी ऐसे तो ले चल, वकड़ में झटका मार दी, 2 मिनट में ठीक हो जाएगी, चल। इसी सै या, कागज का घोड़ला टूट जाएगी कड़े। मैं न्यू ठीक सूं, तू जा एक रोटी खा ले, बरड़िया में ना। अच्छा। मन्ने बेरा तू भूखा बरड़िया है। चल। के खा ले माँ रोटी? पहले तो पूड़ियाँ नहीं। कोई बात नहीं बेटा, काम से उड़े कर्म से काम करे। मेरे खाते पे जा, देख, मैं खाना खा, भूख लाग रही है। तेरा मैं बुझा खोल लेता, चुपचाप सो जा इसमें। अच्छा, भुंडी लागे, कौन मर गया? बेहूदी। फिर माँ रोटी भी कोनी देंदा घाल के ना। अच्छा, रोटी तने यो देगा, नौकर ले आई थी कि तू? फिर तू ना मना जा, मैं माँ, चाली ने पड़न दे। कर दिया आपका बैग टाइम। घर में के रोला चाल रहा तुम्हारा? के रोला चाल रहा है? तन्ने बेरा तो उसका सब सारी हाण बैठी है, क्या ही काम काज लगाती है। मैं एकली कितना काम करूंगी? कोई बात ना, तू भी समझा कर, छोटी है वा, किसी से कितना हो, किसी से कितना हो, तेरे से जितना हो जितना तू कर ले कर, उस तै वा कर लेगी। घर में कलेश अच्छा ना रहता। मैं तो किसी गैल कलेश ना करती, आप बड्डे हो, माँ बाबू ने कह तो सको हो। माँ बापू की उम्र है अब माँ बापू ने के कहवां, अब घर तो थाने चलाणो सै, माँ बापू की काम की ना कहती मैं, माँ बाबू तो न्यू कहो, कुछ ना समझाऊंगी छोटी ने, वा भी करेगी गैल ला के काम। कर लेगी, कोई नहीं, समझ जाएगी वा धीरे धीरे, धीरे धीरे, कोई दिक्कत कोनी। और मैं चालूं ड्यूटी पे, और अपने घर का ख्याल रखिए, ठीक है ना? कलेश ना करिए। इसमें घी का डब्बा है, कदे बैग ना कर दूं। ना, ठीक है। फोन कर दियो पहुंच के। ठीक है। बेरा था इसका भी, यो भी मन नहीं करेगा। के बात है? ठीक है। ये छोटी देखोगे, ये बड़ी खराब है। संभालना पड़ेगा मन्ने तो। सानी सानी के खराब हो रही है, मन्ने क्या लगा, तू भी खुश ही रही है कि मैं? मैं तो खुद तो कह रही हूँ, बताना भी चाहूँ तो बता भी कोनी सकूँ। बताना चाहूँ? हाँ। के बात है, बात? बात न्यू है, मन्ने अपने घर में है ने, न्यू लागे है जणे अपना घर ही बिगड़ेगा। बिगड़ेगा? हाँ, न्यू ना तो मन लागता, और ना मेरे न्यू समझ में कोनी आ रही, गोल मोल हो रही मैं तो। कहूँ तो कहूँ के? यानी यो घर वा सा तमाशा है, इसमें आदमी कदे खुश, कदे दुखी। ना, आज कोनी आई मैं, यो ही घर था। अरे माड़ी सी न्यू थोड़ी किसी ने कह दी हमने, तो उस बात का मेरे विचार में अमल घाट करें बालक। तू कह थी ना मेरे तै, अक स्याणा, इन बालकां गेल आपां ने बदलना पड़ेगा, तो बदल जा। मैं तो बदल जांगी, जो घरे बदल गया ने, फिर क्यां में बड़ांगे? मैं तमने यह बात कहना चाहूँ हूँ कि इस घर ने संभाल ले, ना तो डामाडोल होगा यो। स्याणे, तन्ने एक बात कही थी मेरे तै, अक घर नै मैं संभालूंगी, खेत नै तू संभाल ले, बहुआं नै मैं संभालूंगी, छोरां नै तू संभाल ले। कही थी। ये तेरी ड्यूटी है इन बहुआं नै संभालने की। इन बहुआं नै मैं कहूंगा ना, तो तू कह कि भूंडा हो जाएगा। या बात मैं सोच समझ के कही थी। ये बात उरे ताईं आ गई, जो बहू और छोरा जिद दे हों, और चाहे तामी हो चाहे मैं हो, बीच में खड़ी हो जाऊं, जो अपनी नहीं रखेंगे तो कुण सा समझाऊंगी मैं? स्याणी, जिसा बखत हो ना, उसा माणस नै काट लेणा चाहिए। बहुआं नै मैं कहूंगा तो भूंडा लागूंगा। देख, बहुआं नै मैं नहीं कह सकूं। हाँ, छोरां मेरा जोर चालै है, छोरां नै कह दूंगा। छोरां नै कह दोगे तो भी ठीक सै। बहुआं की तो बात सै, एक तो कुहावै कोनी काम खातर, अर एक सै या मर पड़ के किमे काम धंधा लाऊं तो कदे पड़ जाएगी, कदे ताप चढ़ जाएगी, कह न्यू कही मन्नै यो आवै कोनी। इस आली का बात खातर न्यू वाले घर में बखेड़ा हुआ है। स्याणे माणस कहा करै, खरबूजे नै देख के खरबूजा रंग बदल्या करै है। जे या एक नहीं करेगी ना, हाँ, तो या तो दो दिन बाद या ही बहाने बनाण लाग जाएगी। भाई, मेरे यहाँ तकलीफ हो रही है। बहाना का मतलब यो सै, ये न्यू का अपनी छाती पर हाथ धर के देखना चाहिए। ये सारा काम मैं करूँ ना, और ये खेत में चली जा, तो मेरे यो दुख तो कोनी हो, मेरे न्यू तो हो जाए, बहू खेत कमा के आई सै। हाँ, सबर तो आ जाए। सबर तो आ जाए, घरां भी रह, धंधा भी मैं ही करूँ, तो बहू बहू नै के कहूँ, मेरे भी भीतर में आग लग गई इस बात की तो। चलो ले, कोई बात कोनी ना, जो कर दिन लिकड़न ला रहे हैं ना, न्यू लिकड़न दे। आपां पहल क्यों करां? ना, मैं तो कोनी कहूँ कि मैं थारे आगे तो वैसे कर करूँ। मेरे आगे तो कर ले, ना तो स्यामी बुलाणे हैं बालक। ठीक। रोला नहीं होना चाहिए घर में, काम करो और चाहे ना करो। ठीक है ना? ठीक। बस चाय घूंट बना ले, चल पीवां। ठीक। होशियार। शहर आऊंगी, ले बैठाऊंगी। दवाई ले ली थी? दवाई? हाँ, दवाई तो ले ली। न्यू के अचंभा मान्या दवाई? ना, अचंभा कोनी, इस फोन में पढ़ रही थी ना, याद ना रही, अब लेनी है के कोनी है। ये फिर वो याद आ गई, ले ली मैंने। आराम है तेरा? दर्द भी सही लग रहा है। दर्द तो हुआ है। आई, दवाई तो बढ़िया दवा रखी है, आराम तो होना चाहिए दवाई का। बेबे, लगदा लगदा लगदा, एकदम थोड़ी दवाई का आराम लग गया करा। मैं बताऊं, यो कमर का दर्द है और लेटे लेटे घणी हो जाएगी, थोड़ी बहुत देर बाहर नै हांड्या कर, घाम लगेगा ना, क्या उठा लगेगा घाम का, तो थोड़ा आराम मिलेगा कमर नै। बात तो तू ठीक कह सै, फिर चालण की हालत में तो कोनी मैं, इससे नीचे भी कोनी उतरा जांदा, कपड़े भी माँ नै बदलवाए मेरे तो। ए, मैं बैठा दूँ तन्नै घाम में पकड़ के। आई तो और किमे डिग गया तो फिर? और किमे कुछ ना डिग्गे, के डिग्गेगा? घाम में लेट जाइए और मालिश कर दूंगी। ना, नू कर रखी है, कमर छेड़नी कोनी। बेबे, आड़ै पड़ी पड़ी तो दूनी जुड़ जाएगी तू। आराम होगा ना, फिर हांड फिर लूंगी, फिर तो सारा काम हांडा लेगी, इतना किमे ना कहा करो मन्नै। मेरे को ना, थम नू कहो ना, इब्बे दर्द होने लगे कमर में। बेरा कोनी। मैं तो ठीक हूँ, अपना रोटी पानी खा ले। अच्छा। के बनाया था? मैंने तो आलू गोभी बनाई है। फिर मेरे तो सब्जी क्यों कोन दी? तेरे तो इसके मारे ना दी होंगी, परहेज होंगे दवाई के तो। फिर मेरे तो क्या तन दी थमने सब्जी? ये गोभी बाई कर जा है, इस मारे ना दी तेरे ते। किमे ना बाई कर दी, खाण पीण नै ढंग ते दे दिया करो, थोड़े उठ जूंगी खाट में ते। गोभी खा के दूनी लेट जाइए, ना दर्द हो जाए तो न्यू कह दी के कहो थी। नो कोनी, जब डॉक्टर ने परहेजे कोन दिए क्या है के? बेबे, इन चीजां का तो सब नै बेरा है, गोभी सेध है, बाई करे, दुनिया अदरक गेर का बना सै, और अपना अदरक खत्म हो रही थी, मैं तो अदरक भी ना गेरी उसमें। फिर पनीर मंगवा लेंदी, वो बना देंदी। कहूंगी मानसू नै, ल्या के देगा पनीर। उस तै ना कहिए, वो खेत में जा लिया होगा। बेरा है, बेरा नहीं किसा कसम का सै, ना तो कभी ढंग तै बोलदा, ना थोड़ी देर बैठता। उसने ना होनी चाहिए, अक उसकी लुगाई का देख कमर में झटका आ रहा है। हाँ, कमर में झटका आ रहा है बेबे, आड़े तेरे बैठा रहे, तेरे पा दाब देगा, तेरी कड़ नै मसळ देगा। ठाली क्यों, ठाली है ना जो बेचारा वो। आए, एक बात बता, कल ना उसका किमे हो गया तो मैं उसका धोरा कोन बैठूंगी? फिर तेरा वर्गी भी नू कहेंगी, देख किसी लुगाई सै, लोग की सेवा ना करती। इब उसका फर्ज कोनी, अक लुगाई का दर्द हो रहा सै तो वो भी सेवा करे। बेबे, बूझण लाग रहा, फल फ्रूट ल्या के देण लाग रहा, और के चाहिए? देख लिए फल फ्रूट, नरी गाल दे सै वो, लुटा दे, मेरा कमर दुखण लागी मेरी तो। लेट जा ले। अरे खाट घालूं मैं घाम में। पकड़ कर उठा दूंगी, घाम में लेट जी थोड़ी बार। मैं सोऊं थोड़ी देर, दवाई ये जब उड़े सो जिए, बाबू भी कोन्या, बाहर नै जा रहा है। दवाई का बेरा हो रहा सै, मेरे पै ना जाया जा बाहर, तू ए चली जा। ठाइए ना मन्नै थोड़ी देर। तू ना माने। बता। मन ना बाहर नै जावे, मेरे के हो रहा सै? मैं आपे नहीं आ जाऊंगी जब मन्नै आणा होगा। मन्नै बेरा सै, थमनै नू हो जाएगा कि यार ठीक होगी, फिर काम करवाओगे। मन्नै ना जाणा बाहर किते, करो काम, अच्छी सेवा मिल रही सै, और सर्दी होण लागी बता। नई कोनी आई, कोनी पुराणी है। हाँ। सेक लिया कर इन्हें थोड़ी सी, ताती कर लिया। सांझ नै सेकी थी। सांझ आली सेकेड़ी कोनी है, ये करारी करारी स्वाद लागने न्यारी। हाँ, अब कर वो आके पराठे में थोड़ी सी। हैं? वो जहाँ पे। हाँ, आके के वो होगी माँ। क्यों है? या के बुरी बात सै? धनिया बोवां, पालक बोवां, मूली बोवां, यही बो द्यांगा। हैं? बढ़िया बनी? ना बढ़िया बनी। और के? आ थोड़ी शक्करकंदी कहूंगी तेरे ससुरे नै कि ये बोई जा, गोरा है। बुआ, राम राम। राम राम बेटा, राम राम। ए, खड़ी हो, शर्मा गई? हैं? नहीं। बैठ जा टेबल। बैठ। ले जाऊँ उतर की बड़ी। ना खा लें हमें, ले क्यों जा? और बेटा ठीक और बुआ ठीक सै? बुआ ठीक सै भाई। अच्छा। आज तो यो चांद किन्ने हो गया? वो भाई का ब्याह है ना, कार्ड देण आया हूँ। अरे, तेरे फूफा नै देणा था, तो नू कहेगा, बुआ, कित गया फूफा? फूफा बेरा है भाई तन्नै। तासां में गया होगा। तासां में कोनी, ज्यादा तो ये फैसलां में रह सै। अच्छा, आज अच्छा। उड़े चाल, आज उड़े चाल, आज उनको तलाक करवाणा, आज उनकी लड़ाई होगी। हाँ, पंचायतड़ा जोड़े रखे और के। हाँ, जाणा पड़े भाई मर्द माणस। बिल्कुल। हैं? आउंदी हूँ। तो बुआ चाल मेरे साथ, एक कार्ड मिल गया। कार्ड तो मिल गया बेटा, चाय पाणी पी, रोटी खा। चाय पाणी तो बुआ, तन्नै पता है कार्ड में कितना बुरा हाल रहे है। हाँ, जित जाओ उती चाय, किते नींबू शिकंजी, किते ठंडा, किते कुछ, किते कुछ। पेट फुल भर रहा है। बात बेटा न्यू सै, कार्ड तो तेरा सिर माथे है, और बहू कै तबीयत ठीक कोनी, उनका कड़ में झटका आ रहे हैं। और भाई काम धंधे की मैं उनका पापा पुन्ना ला लूगी ने, और भाई नू ला ले, मैं ब्याह वाले दिन ही आऊंगी बेटा, खड़ी खड़ी तेरी माँ नै कह दिए, तेरे बाबा नै कह दिए। बुआ जी, फिर मैं चालूं, छोटी बुआ के भी निमंत्रण देना है। फिर बुआ जी, मैं चालूं हूँ। हम ऐसे करियो, हाँ। ये किराया लेओ और टेम्पू करके आ जाओ शादी वाले दिन। ले बेटा, मैं तो आ जा, तेरे फूफा तो दे दियो किराया तो क्या थी? ना लो। ले तो मूंगफली तो खा ले। हाँ, ले ले, मूंगफली तो मैं खा। हाँ, चालता चालता चाब लूंगा। हाँ, सही बात है। दिन गली दिन भाग भाई, भतीजे ब्याहे जाएंगे। ठीक है बुआ जी। हाँ, ठीक सै। अच्छा, राम राम बुआ जी। माँ। हाँ। कित गया? सतपाल गया, भणता और थी उसने। और कार्ड देण आया था, ब्याह मंडे छोटने भाई का। हाँ, 200 रुपया दे गया उन्हें भाड़ा का, मेरे टेम्पू कर गया जी। ना, 200 रुपये दे गया, कार्ड दे गया, कम तै कम चाय पाणी तो पी जाए। बेटी, ब्याह शादी में तन्नै बेरा कोनी, किसा पजल हो जा आदमी। और एकल पाऊं सही हो। तन्नै बेरा तेरे मामा तो यो लेणा देणा इससे का हाथ छोड़ रख्या है। करो धरो भाई, बहुत करे कोनी। यो एकला के करेगा, नहीं बता तू। छोरियां में धोरै जाणा, यार बासां धोरै जाणा, रिश्तेदारी बारे लंबी चौड़ी बहुत सै बेटी। और मैं तो चा और चढ़ा पा रही हूँ। और मैं तो नुए आई थी, मैं कहा दो चार बात मैं कर लूंगी अपने देवर। दो चार बात की बात न्यू सै, मैं जा तो थी सेती, मैं तन्नै समझाऊं बेटी। हाँ। मैं जाऊंगी ते मामा के एक दिन तड़के चली जाई, सांझ आ जाई भी, घणा धक्का करेंगे, माँ, रात रात मेरी बात सुन तू। हैं? तू चले जाइए तड़के ब्याह में। हाँ। और घर नै मैं अपने आप संभाल लूंगी। बस बेटा, मैं यही चाहूँ थी, कदे तेरा न्यू ना हो जा, माँ को बता की कोनी, और आप यहाँ पर दीप चली गई। ना ही माँ, घर की टेंशन मत ले, सारा काम कर लूंगी अपने आप। ले धर दे। हाँ, तू ले जाइए गल, पल्ले का ले जाइए इनका। ले जाएंगे तो, ले, ये कार्ड चुचकार बेटा। ठीक हो गया तो। पानी पी, पर मूंगफली खाण लाग रही। ना, खांसी आओगी। ठीक सै। बाबू लोग सुना दिया, मैं टाबरां की करी जाए। के ले रही तू? ये कार्ड है ब्याह का। किसके ब्याह का कार्ड आया? मामा के गाना है। हैं? हैं? अपन ब्याह सुनना के? अच्छा। हाँ? तू क्यूकर जागी ब्याह में? तेरे तो कमर में दर्द है। ए, किमे कोनी, न्यू तो आराम होण लाग गया थोड़ा थोड़ा। चाल पड़ूंगी ब्याह में तो मैं। चलना है, कद चलना है, बता तो दे। दिखा कद की डेट दी है। अच्छा। ओहो, ये तो लोए आ गया। एक हफ्ता है। एक हफ्ता, माँ जागी एक हफ्ता पहला। जाना। आराम हो जाएगा तब ले चलूंगी बाद में। और फिर माँ ने कह तो देगी ना, सूट काढ देगी, सिमने तो दे के आवांगे। और है ना, उसको चलांगे, वो जो फैंसी वाले। एक तो घणे हाथां नै मत लावे, इधर जना होता तेरे। तो हाथां में क्यों रहा सै? कमर में तो कमर में झटका ना लग जाएगा दोबारा। हाथां नै ना लग रही, नू नू करण लग रही। तो नू चाहवेगी मैं ठीक रहूं, इबे ना हलाऊं डुलाऊंगी, ठीक हो जाऊंगी मैं तो भाई। ठीक सै, मैं काम करूं डांगरां का। तू नू बता। हाँ। कि नू है, बाजार में कौन लग गया? शॉपिंग कौन करने गए? मेरा तो मेकअप का सामान क्या खत्म। ए, हाँ। तू मेरी बात सुन, बाजार में किस टाइम चालेगी? बेरा है, मेरा तो मेकअप का सामान भी खत्म हो रहा सै। देखी, ब्याह में चालांगे, सुथरी दिखांगे। मेकअप का सामान खत्म हो रहा है, तेरी कमर में तो इतना दर्द है कि जागी मेकअप करके, उठ के तो चाल्या ना जाता। परसों मन्नै तेरे तै घाम में बैठने की कही, नाटगी तू मेरे तै। फिर इब तो नू कहती, मैं सारा देख ले चालूंगी, ले चाल पड़िए। तू कमर के पीछे को हाथ गेर लिए ना, झटका। मैं माँ तै बात कर लूंगी, ठीक? माँ तै के बात करनी, माँ नै इसी बात का ज्ञान थोड़ी सै। इब आपां चालांगे, आपां नै नू बेरा है, यू सामान कित मिलेगा? हिमांशु नै बेरा लग गया ना, खेत में ले जाण की कहा था, नाटगी। और फिर नू कहेगा ना कि बाजार में चली गई, इब क्यूकर चली गई वा बाजार में? मैं तू नू बता दे, तन्नै चलना है, कोन चलना ले है? चलूंगी, आराम कर ली। हाँ, कितने रुपये ले रही है? मैं कितने रुपये ले रही हूँ? तो किसको लेगी? माँ तो, तेरी माँ तो रोजागी, माँ तो रोजागी, और माँ जांदे ही नाटेगी, और माँ नाटी, और मेरा दिमाग खराब। ना नाटे माँ, मैं आप कह दूंगी माँ तै। ठीक सै, मैं काम कर लूँ, मेरा काम पड़्या सै। ठीक सै, ले दे। ब्याह में तो जाना पड़ेगा, होना काम चल रहा है, उठना पड़ेगा। पहले मैं देख लूँ ड्रेस के के धरी सै मेरे धोरै, जा ली बात बाद में। शहर जाओ ना तो थोड़ी मेथी और गुड़ ले आइयो, ये गा भी ब्याह में तैयार सै। गा तो ब्याह जाएगी। हाँ। गा आली तो बात ठीक सै, मन्नै को खोला नै बेचना दिया, मारण लागी। मारण बड़का लोग का है। और फिर तीन हो जाएंगे, सारी देना एक सी, एक सी। जना मैं भी देखी हुई रहूं, बेच दे हलवा हो जाती। तेरे गैल दुआ बन गई। हाँ। अगर बुआ जान दो रही थी, फूफा आ गया। हाँ, तो तामी भी बेचन की तामी कह दी, मैं कुआं डरता नहीं बाहर, टाबरां मुँह पूंजी जा सारी हाण तुम। हाँ, बात तो यार सही कह। हैं? कोई ना ले, ठीक। अरे, बंडनी है, ये तो सुधी है। इन्हें दो चाहे ताम काढ दो, चाहे टाबर काढ दो, चाहे मैं काढ दो, या तो हाथल बन जाएगी इसी। इसा है पशु बढ़िया लागे है, जौन सा पशु मारे नहीं, लात लूत। एक वा है, वा तो कोई बारणा था जो सीधा अगला मारण बात। और से की डाल दूं, और नू राखी जागी कान खड़े। देखी भी कुकर देखण लाग रही तुम। माई, बैग पैक कर दिया करेंगे। बैग? क्या पैक कर दिया? घर आ जा ना माँ ब्याह में। तो नु गरीब को जांदी। जात कोन थी मेरी, पूनम नु कैसे चली जा, नु सोचेंगे, जने दे ल्याण भी भेजा, और बुआ दे सब की दिन आओगे। देख ले, वो तने न्यू कह दिया, कदे ना आऊंगी बेटा। कह तो दी मैं तो। और फिर काम को माले रे। बाबू, मैं अपने आप कर लूंगी सारा काम। जाण दे माँ ने, माँ के रोज जा है। और ब्याह में तो जाया ही करे, कई दिन पहला सबका चा चढ़ है। चा तो ले चढ़ है बेटा, घर भी देखना पड़े सै, एकला चा चा के करेगा। देख ले, मेरे तो को समझ मान दी ने, तू छोरा री तन्ने कह दिया, तन कदे ना आऊंगी, अरे बैग ठा के जा दूं। पूरा तो गाड़ी लेके आया था, अनु कहता, "बुआ, मेरे सेती चाल।" फिर मैं नाटकी घर का, मैं, हाँ, काम धंधा, बहू ने एकली ने घणा बहुत हो जाएगा। अरे भैया, कहे से तो जाने मेरे के दिक्कत चलता। और बाबू, मैं नु कहूँ थी, माँ गैल आप भी चले जाओ। हैं? है कि इस बहाने हांड भी आओगे उड़े। 10-10 दिन पहले कौन सा आ रहा है? बटेऊ सूं मैं तो उनका। क्या के 10 दिन बाबू, 6 दिन रह रही हैं। फिर भी 6 दिन थोड़े हो, बटेऊ सारे नु कौन जा है। मेरी सुनो, हाँ। जाने में जमा दिक्कत कोनी, उड़े ब्याह रखे हो, तुम न्यू कोई नहीं किसी बात के बड़ोगे। बड़े सियाने हो, तुम, हाँ। सुथरी बात बताओगे। मन्ना तो सियानी दे नु शर्म से अगर बटेऊ सारा यो आज गया तड़के नु उल्टा आ गया। ये मेरी और सुन ले, तम सेती तो जाना पड़ेगा, मन छोड़ देगी। हाँ। रात रात डट जाइए। जे न्यू तो कहें फूफा डट जा, तो तू डट जाइए। हाँ ना, चंद्रो को चल जाइए। हाँ, यो काम कर लूंगा, चंद्रो तो भाण सै, उसको तो मैं जा सकूँ, उड़े डट भी सकूँ। डट सका ना? हाँ। अब न्यू कर दे। तो फिर ये चलन पे क्या? चलन की तैयारी है, बस मैं तो तैयार तो हो ही हूँ। फिर माँ बाबू भी ना धोगा बैठे आपने। बस तो घर संभाल दे बेटा। ठीक सै माँ, कर लूंगी सारा काम। चल तो बाहर क्या की? अब ले चलना ऐसा तो बार क्यों करे यार, रहना तो। ठीक सै। ठीक है बेटा, अपना घर ना तू तार संभाल लियो, हैं? ठीक सै। खुश रहो। माँ, पहुँच के फोन करवा दिए। अच्छा बेटा। अच्छा। ए माँ, क्या हो सर में? अरे माँ, मर गए। ए उषा, अरे, फट गया सर। उषा, ए, ए उषा। अरे। जीजी, क्या हो गया? पूनम? ए बेबे, मेरा ना क्या हो गया सर में? क्या हो गया सर में? मेरी तो आंखें ना खुलती। अरे। ले, तू एक बार बैठ, मैं पाणी लेके आऊँ हूँ। अरे, पाट गया खोपरा। अरे, अरे, के मन्नै दिखता कद भी। ले, पाणी पी। देख, देख, कदे तू उसमें होदी में पड़ जा। ले, पाणी पी एक बार। क्या हो गया? ये ठीक सै के? हैं? ये कोना ठीक मैं। चल, फिर डॉक्टर के चलूंगा तन्नै? हाँ? अरे, अरे। न्यू के हो गया एकदम? ए, ना बेरा के होया? लाऊंगी बुला के। हाँ? किसे नै मत ल्यावे। तो? ए, मेरा हाथ में ना हो रहा, मेरे सर में हो गया क्या मैं? सर पाट गया मेरा। फिर तेरे न्यू कौन बेरा के तेरे क्या होया है? हैं? चल। ए, ना बेरा। खड़ी हो, चल, डॉक्टर के चालांगे। हाँ? खड़ी हो, तौली। ए बेबे, मन्नै दिखता कोना। के कोन दिखता? चल। क्या हो गया? चल, कदे पड़ जा तू आड़ै। ये बावली हो रही सै के? फिर वो कदे डॉक्टर भी ना पावै, के बेरा दूसरा डॉक्टर के चलना पड़ा अपन। कि चलेगी? डॉक्टर के? ठीक सूं मैं, मेरे के हो रहा है? तो फिर चिल्ला क्यों थी? अच्छा। बुखार भी कोनी? कुछ ना हो रहा मेरे। तू बता, तू क्या कर रही थी? तन्ने क्यों सारे घर के पागल बना रखे थे? मन्नै क्या कर दिया? घर में तो कोई सै ए कोनी। अच्छा। इतना बड़ा ड्रामा करया करे है? दर्द कितै? हाँ बेबे, कमर में तो दर्द सै। मैं तो भूल गई थी, तू रुक्के मार थी, मैं तो मखा बेरा नी के लड़ गया इसका। हाय, या उम्मीद थी हमने तेरे तै? फिर इतने मार दूंगी, तेरे समझ में बात नहीं आओगी ना। वा बूढ़ी लुगाई तेरे बदले का काम करे, डूब के मर जा कितै कुआं जोहड़ में, शर्म आती हो तो तन्नै। अर तू अपने ब्याह खसम की कोन्या, तन्नै बेचारे का जीणा हराम कर रख्या। रोज तेरे ती दवाई गोली, रोज कमा ना कमा खाण का, तेरा भोभा भरण लाग रहा। यो दर्द था तेरे। तो के करूँ बेबे, मन्नै काम ना करना आंदा, फिर भैंसां धोरै जाऊँ तो वो मारण नै भाजैं, गोबर में तो बास आवै थी। मैं तो ए, खाट में तो बीमार आदमी भी ना पड़ै इतने दिन ती, जितने दिन तू पड़ी रहेगी बेड पे। वो भी न्यू सोचेगा मैं उठ के चाल पड़ूं। ठीक सै बेबे, मेरे तो गलती होगी, आगे तो ये फंड ना करूँ। अर देख, घर के आगे ना बताइए। जै मन्नै घर के आगे बताणी होती ना, मन्नै तो तेरा पहला तै बेरा है अक तू कितनी नौटंकी है, ड्रामेबाज है। पर मन्नै न्यू सोची, मखा घर में राड़ जागेगी, वो बेचारा पहला ही तेरा लोग खेत में कमावै, क्यों दिमाग खराब करे बेचारे का। उस आगे ना कहिए, वो तो पहला चिड़चिड़ा रह है, जब उन्नै न्यू बेरा लागे ना, तो ड्रामे कर रही थी, मन्नै घर तै काढ देगा। तू है ना, जब घर के पूछे ना, तो उन तै न्यू कह दिए, अक कोई तेल देगी थी, वो तेल मसला कमर में। मैं सारी बात कह दूंगी, पर अपने दिमाग में एक बात बैठा ले तू, अपनी लोग की गैल मार का मंडासा खेत में कमावेगी, मन्नै तेरे धन की जरूरत कोन्या। अर कम करे है ना, अपने भविष्य के लिए करे है, अपने बाळकां ताईं करे, आने वाले टाइम में, समझ गई? ठीक सै बेबे, मैं आगे सारा काम करूंगी। और रही सासू ससुरे की बात, वे छाती पर धर के ना ले जा, मारे मारे मर रहे हैं वे भी। देख, इब भी कमा करके, इब तू काम कहेगी ना, मैं वो ही काम कर दूंगी। बस तू मन्नै बताई जाइए, काम तो मन्नै भी ना करना आंदा। ये भी बताने की जरूरत है तेरे पे? ना, मैं आपे कर लूंगी। तन्नै जौन सा काम दिखा ना कि यो काम है, बिना कहे लाग जाइए करण, समझ गई? थम के देखण लाग रहे हो? कदे थम भी नुए फंड करती हो, अपने सासू ससुरे नै दुखी करती हो। गैल लाग के काम करवा लिया करो, कुछ ना धरा ड्रामा में। कमाओगी ना तो आगे आओगा और थारे बाळकां का भविष्य बन जाएगा। बढ़िया एकदम। और टेम तो घणा आगे नहीं तो। और बता, पढ़ाई वढ़ाई? पढ़ाई ठीक सै, ओपन तो है, आपका एक वो है, हफ्ते बाद पेपर आएगी। अच्छा। म्हारे बाबू भी आ गए। ओहो। मिठाई ले आए हैं, खावांगे। जी, यार। आ जा बाबू, आ जा, फिर बना जा। बुआ आगे। आ जाओ, आ जाओ। ठीक है। इसमें मिठाई वाला यो के? हाँ, यो सही। ले बेटा, तू ये मिठाई वाला ले जा, और प्लेट में डाल, चाय बना ले। राम राम। बैठ जाओ बाबू। खुश रहो बेटा। फिर तो माँ बता नहीं देंदे, ये दोनों जने घर नै थे, ले आंदे थामनै उड़ै अड्डे पर। अड्डा पर तो ले आंदे, यो चमत्कार क्यूकर होया? अरे। हाँ। तू भी आ रहा है? हाँ। अरे यो तो ले आ रहा है, यो गुत्ती बजा रहा था। आ गई बेटा। फिर यो यो घर वाला चमत्कार क्यूकर होया बाने? चमत्कार? चमत्कार कौन सा? के हो गया माँ? अरे बहू का तकलीफ थी, ठीक होगी? हाँ बाबू, इब तो ठीक हूँ, आराम से, बस हल्का फुल्का दुखै सै थोड़ा थोड़ा। बाबू, टाइम पर सारी चीज ठीक हो जाया करै। हाँ, ये सही कह भाई हिमांशु। जो बुराई का टाइम था ना, हाँ। वो गया पाछे नै। इब अपने अच्छे दिन आगे। अच्छे दिन आगे। हाँ, सदा एक जैसा टाइम ना रहे बाबू। के डॉक्टर ले गए थे तो ईसा के हाँ, नू सोच ले माँ, ऊपरआले की मेहरबानी है, होगी ठीक। अचंभा ही हो गया यो। वो बाबू टेम आया था, और वो टेम नू बोला, इब थारा घर में सारा सुख शांति रहे। बोल, ठीक होया कि ना होया? अरे होया तो। अपने जाई ठीक होती तो पहली चल जावा रहा अभी तो। चलो ना, वो कहा है सै, जो कुछ हो ना, वो अच्छा खातर हो। अच्छा खातर हो। ये बहू नै आपां उड़ै भेज दिए। हाँ। और पाछे तो बहू ठीक होगी, ये ले। बड़ी दवाई लग गया तो। और माँ, तू जा रही थी नहीं बेकअप थी। हाँ। गला ला का काम करवाया सारा उसे ने। हाँ ये। और? मन्नै रोटी भी बनानी आगी चूल्हा पे। आण तो के तेरे खानी कोनी आवण को आगी। इसी तो कोई बात नहीं, अच्छी बात है, बनानी आएगी। सही कह रही, अभी गैस पे बनाया करती, चूल्हे की कड़ै बनाई थी ना रोटी। हाँ। चूल्हा पे के? और? और? माँ, ये खेत में तो है यहाँ सारे। हैं? हाँ। दाती लागी। दाती लागी, कोई बात नहीं। या तो वही ठीक है, गिली सी। हाँ, खेतों क्या कर ले जाओ थे बेटा? ना मानी, माँ नू बोली, मैं भी चलूंगी। अगली खुद है नू कह, माँ, मैं तो काम करूंगी खेत में, पर पूली कटवा दी सारी। दिन घड़ी दिन भाग, या भी लाग गई अपने तो। चलो, अच्छी बात है, सुथरे दिन आएंगे। बहुत अच्छा। और बाबू, एक दिन और आ गया बढ़िया। के? भाई का क्लर्क में सिलेक्शन हो गया, प्राइवेट नौकरी, छुटकारा पा गया। अरे वाह। हाँ। चलो, अच्छी बात है भाई। या तो बहुत बढ़िया बेटा। मतलब, सारे तो खुश है। खुश है, खुश है। और एक बात और बाबू, हाँ। एक टेंशन की आ गई बस। के? मेरे पेपर आ गए बात है। या के टेंशन हो? या टेंशन क्या की बेटा, खुशी बात है। मम्मी तो टेंशन सही, मेरा पढ़ा तो कौन आंदा। माँ। हाँ, बोलो, बोलो। कट्ठे बोले हैं, खुशखबरी और आओगी। अच्छा, बता, बता। माँ, हाँ। इसने नू कह दिया, अपनी पढ़ाई की तैयारी कर लेगा, खेता काम दोनों भाण कर लेंगे मिलकर। वाह। बस। ये तो बता, अभी काला इसे तैयारी करा दी। फिर मैं सोऊंगी कोड माँ, रात ना तो यू 70 बजे चा बनवावा सो, कने फिर दिन में खेत में। साची कह। तेली ने तेल की, मसूती ने खल की, लोग ना अपनानी पड़ रही है। तो साची कह, सो कोई ये ठीक है, अच्छी पीढ़ी है धंधे में। तेरे क्या हो गया? ये तेरे कड़ में दर्द हो गया के? कड़ में दर्द हो गया नहीं क्या तेरे? चाह की याद आ गई माँ। ओ, माँ, मेरे तो कड़ में दर्द हो रहा, राम। राम। सारे का तो हो जाएगा, ये उल्टा है, भाभी आगे। मैं तो जानता। चाय बना ले साइड देनी, और इसमें लाडू धरे वाली ये। चलो, लाडू की सारी मिठाई से। न्यू है। रसगुल्ले भी हैं। सुनो मेरी बात, सुथरे दिन आएंगे, और सुथरे न्यू है, हंसदे खेलते रहो ना घर में, सुथरे लागो। और भाई थम के देखना रहो। थारे तै भी हाथ जोड़ के यह प्रार्थना है कि अपना घर स्वर्ग बनाना अपना हाथ में से। नरक तो आप किसे टाइम बना लिया, स्वर्ग बड़ा मुश्किल हो जाए बनाना। बुढ़े कहा करते ना कि अच्छाई मुश्किल मिला है, बुराई चलदा चलदा ले ले। बुराई में और अच्छाई में इतना ही फर्क है, तो कोशिश करके देखा करो कि अच्छाई मिल जाए, बुराई नहीं। बुराई में क्या होगा? दो आदमी आपां ने भूंडे बतावेंगे, अपने घर में नुकसान होगा। जिस तरह इस स्टोरी में हैप्पी एंडिंग दिखा दी, इस बहू ने समझदारी दिखाई, इसने अपनी बुद्धि का काम कर लिया, खाट में पड़ी रही। इब खाट में पड़े रहने का मतलब क्या हुआ है? जा अच्छा भी अच्छा आदमी खाट में लेट जाएगा तो वो बीमार होगा। काम करते रहा करो, सेहत भी ठीक रहेगी, घर का काम बनेगा, लोग थारी बड़ाई करेंगे। और काम अपना नहीं करोगे, लोग बुराई करेंगे, अपनी देही में नुकसान होगा। इसी के साथ जय श्री श्याम। जय श्री श्याम। मेरे तो यूट्यूब है।